अस्सलाम वालेकुम क्लास। उम्मीद आहे त सब कुछ शयूं करे सां हूंदो। इहा आहिनि बेसिक सिंपल सां आहिनि बुनियादी निशानियूं आहिनि जेकॾहिं अक्सर करे ॾिसंदा हूंदव जेके मैथ जी असांजी किताब में मौजूदु हूंदियूं आहिनि। इहे निशानी बि तव्हां तक़रीबन ॾिसंदा हूंदव। हिन खे पढ़िबो आहे इज़ इक्वल माना बराबरि आहे। हीअ निशानी ग्रेटर देन वॾो आहे। हीअ निशानी लेस देन नंढो आहे। हिन खे पढ़िबो सच डेट जॾहिं त हिन खे पढ़िबो बिलोंग्स टू या इज़ मेंबर ऑफ माना रुकन आहे। हिन खे पढ़िबो नॉट बिलोंग्स टू या इज़ नॉट मेंबर ऑफ। हीअ निशानी जेका आहे प्रॉपर सबस्टेट जी आहे वाजिब मातिर स्टेट। ऐं हीअ निशानी जेका आहे सुपर स्टेट न हीअ सबस्टेट मातिर स्टेट ऐं हीअ सुपर स्टेट जी आहे बाला स्टेट जी। हीअ जेको प्रॉपर सबस्टेट जेको मां तव्हांखे मथी हिन खे हेठि जेका आहे हिन खे इम्प्रॉपर सबस्टेट बि चइबो आहे। उन खां पोइ ॿी शइ त इम्प्रॉपर सबस्टेट ऐं सबस्टेट जी हीअ साॻी निशानी आहे। बाक़ी सुपर स्टेट जी निशानी हिन जो थोरो छा आहे मुखालिफ़ में आहे। हीअ जेके आहिनि ॿ डॉट्स आहिनि इहे रेशियो जी सिंधीअ में हिन खे चइबो निस्बत। मां न लिखियो आहे निस्बत, सिंधी में तव्हां लिखी छॾियो निस्बत। ऐं हीअ जेका निशानी आहे इहो तनासिब प्रोपोर्शन। हीअ सिंबल जेको आहे एंड ऐं हिन खे पढ़िबो ये जेका निशानी है एंड जे माना ऑपोजिट इन खे पढ़िबो आर। इन खे सिंधी में पढ़िबो या। क्लियर आहे। ये रेशियो निस्बत सिंधी में लिखी छॾियो। क्लियर आहे। ये शॉर्ट वीडियो तव्हां सां सिंबल्स जो शेयर कयोसीं।